तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आपके अपन परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। तो संगवारी हो, अभी ना दोपहर के समय हो गए हे, लगभग 1:30-2 बजत हे। अउ मैं खाना पीना खा डरे हूँ। देखो संगवारी हो, चना बूट, तो इस चना बूट को तो छीलेंगे और छीलने के बाद, एक मिनट, तो संगवारी हो, चना बूट ला छीलहूँ अउ छीले के ना एला सब्जी वगैरह में डाले बर ना, फिर संगवारी हो, अउ पता चलो, मैं आप मन ला कुछ दिखाना चाहत हूँ। बैठे बैठे तो चना बूट तो छीलहूँ चे। ऐसे देखो संगवारी हो, बरी हे, ओकरा बिजौरी हे अउ ननकी बरी के सुपा में सुपा हे संगवारी हो। वो दूसर के रहिस हे ना, मतलब कि आटे के पर्रा, तो पर्रा ला मैं वापस कर दे हूँ, मन ला भी बनाना रहिस ता। अउ ये हरे धनिया संगवारी हो, ये देखो, अउ ओ साइड हे चनौरी भाजी ला सुखो दे हूँ, खरीदे हूँ संगवारी हो। खरीदे के बाद ना ओला ना मरावी जी कहिसे सुखो दे कहिके सुखोए हूँ। अउ ए साइड हे संगवारी हो, देखो, ये हरे तिवरा भाजी। तो तिवरा भाजी भी मतलब कि एक दो बार खाए हन खरीद खरीद के, ओकर बाद ना इस मरावी जी तो ना सुखो दे, ओला भी सुखो दे कहिसे, तो सुखड़ी अच्छा लगथे कहिके ना सुखो दे हूँ संगवारी। चलो मैं ना चना बूट ला छीलहा। तो आप मन सब कैसे हो, कमेंट करके बताहू। तो संगवारी हो ना, एकरा ना हमर सरगांव में ना भागवत होथे, शायद सुनाई दी कि नहीं आप मन ला। तो संगवारी हो, एकरा ना शीतला मंदिर मा भागवत होथे संगवारी हो, सॉरी, शीतला मंदिर नहीं, महामाया मंदिर मा ना अउ भागवत होथे। तो एकरे आवाज़ ही आथे संगवारी हो, गाना चालू हो गए हे, मतलब कि चालू तो दिन भर हो गए हे, लेकिन मैं अभी ब्लॉग शूट करे हूँ, अभी चालू करे हूँ मैं ब्लॉग शूट करे बर। अउ ये चना ला छीलना हे मोला। इतना सारा देखो संगवारी हो, 30 रुपये किलो में लेन, मस्त बीजे बीजे। चलो आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। तो ये देखो संगवारी हो, मस्त 30 रुपये किलो में ले हैं चना बूट। तो चना बूट ला ना मैं ना गरम करके, सॉरी गरम नहीं, एला जलो के खाऊँ करके सोचत रहे हूँ, भोरा भूंज के एला। फिर मैं सोचत कि नहीं, एला सब्जी में डाल देबो तो अच्छा लगही, ऐसे कहिके। तो यही ला छीलत हूँ, छीले के बाद एला फ्रिज में रख दूँ कहत हूँ। देखो तो संगवारी, पतझड़ के मौसम में कतना गिरे हे, बहुत ज़्यादा है ना। ये भी पेड़ के संगवारी हो, पूरा देखो, ये गिरे हे। काली तो बहुत कन हो गिरिस हे, काली कन बहुत कन हो गिरिस संगवारी हो। झाड़ू वाड़ू लगिस हे तो फिर अच्छा रहिस हे, फिर संझा के होत ले ओतके ओतके कन हो जाथे। सुबह एक बार लगथे झाड़ू अउ शाम के एक बार झाड़ू। दिन भर कौन बाहरत रहे संगवारी हो, है ना। मरावी जी चले गए हैं ड्यूटी। तो चलो मोर ब्लॉग में आप मन बने रहो अउ मैं छील लेता हूँ। तो ये देखो संगवारी हो, एला ना पलटाए के कोशिश जारी है। हाँ, ये देखो, ये मछली के अंडा है। पता है संगवारी हो, मरावी जी ना आज धोखा हो गया मरावी जी ला। मछली लेके आए तो एक ठो मुंडी ला उमन नहीं दिसे, मतलब कि कटैया नहीं दिसे, नहीं जोरे कि भुला गे कि का पता नहीं जानो मैं। भुलाइस हे कि धोखा से रखे, मैं नहीं जानत हूँ। लेकिन एक ठो मुंडी आए हे, अतका कन देखो, 1.5 किलो मछली में एक ठो मुंडी, मतलब कि एक ठो मुंडी के घपला हो गई संगवारी हो। मोला मुंडी बहुत पसंद है, तो मुंडी में थोड़ा घपला हो गई है। तो मरावी जी रखे हैं सबसे पहले इस ना, तब बोले हो कि एमा के एक ठो तो दिखत हे मुंडी अउ एक ठो कहाँ के, तो नहीं, दुनों ला डालिस हे, तो नहीं डालिस हे। तो देखे हन तो एक ठो हे संगवारी हो, तुम्हारा दिखत हे भाई, ये नहीं डालिस बरी, या फिर भुला गिस या फिर जानिस तो फिर छोड़ देथे ना, कांटा वाटा वगैरह मारथे। तो मैं कहूँ दोबारा ओकर करा मत जाबे, मत ले। तो चल ठीक है, धोखा तो हो गिस करके। तो ये देखो अच्छे से आप में, ये भी हो गए हे लगभग लगभग। ये देखा, ये देखो संगवारी हो, बरा ह बनथे नहीं है, वैसे टाइप हो गए। ये दे, मस्त में हल्दी, मिर्ची, नमक वगैरह सब चीज डाल दिए रहे। पहले छोटे छोटे पीस करके ना एमा डालहूँ। तो चलो मोर ब्लॉग में बने रहो और मैं फटाक से बनात हूँ, है ना, मिलबो थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, फाइनली सब्जी ह डबकत हे, खाना बनके तैयार हो गए। ये देखो, आप मन देख सकते हैं, तो खाना बनके तैयार है। और ये देखो सब्जी संगवारी हो, अंडा के नहीं करना, छितिर हो गए हैं। ओके संगवारी हो। देखो संगवारी हो, सब्जी बन के रेडी हो चुके हे। अब एला मैं ढक देता हूँ। बन के हो गया तैयार हमारा सब्जी। और साइड में हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही। तो देखो, सबसे पहले मराक जी लेके आए संगवारी हो मार्केट से, मूली लाए हे और देखो भाजी, लाल भाजी, लाल भाजी, बर्रे भाजी दिखत हे, अउ गोभी, चनौरी भाजी, बर्रे भाजी, बस टमाटर अउ कुछ नहीं है। आज ना मरारी जी ना केवल और केवल भाजी भाजी ज़्यादा धर के आए, टमाटर भाजी भाजी। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही रही। वीडियो आप मन ला पसंद आही तो सबसे पहले का करहू, सब्सक्राइब कर दू, लाइक, शेयर, कमेंट करे झन भुलाव करा संगवारी हो। तो चलो संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।